जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, होरमारिन मोंजरा नन्दन। अरा नाम इन्ना एरोत नम्है एड़पा जे उपन्यास पुथी रई, इदिन टूड़कादस जस्टिन एक्का साहेबस। ई पुथी नू नाम चेरो बरचका रहचकत, सन्नी कुना नू अख़ना गही चिउट नंजका रहचकत, और एन भी घोखदन का नीम भी दो तीन बार ईरका रअदर, इदिन बचचकर होता। तो एन बाचका रहचकन कि नाम नेला इन्ना मतलब 40 गो मेन्ता एरोत एन्ने बअर की। तो गुचा नाम इन्ना 40 गो मेन्ता एरदत। तो ई 40 गो नू निम्है एवंदा दव मनी, अदिन कमेंट नना की, कमेंट नू तेंगके वीडियो मुंजुरना की बाद। तो गुचा नाम ओरे नन्दत। नाम चेरो 10 यानी 9 नंबर ती ईरका रहचकत मेन्ता, अक्कुन नाम 10 नंबर ती ओरे नन्दत। इय्या खाली हन्नी ती मेंजकी रई, खाली नम्है एड़पा उपन्यास पुथी रई, अइते कुना मेंजकी रई। तो निम्है एवंदा दव मनी अदिन कमेंट नन्ना की तेंगना गही एकदम चिहुट ननके। तो गुचा 10वाँ नंबर ती ओरे नन्दत। और नाम सन्नी कुना नू खीरी ईरकत अदी चड्डे एन्देर मंजा कि नाम ढेर बग्गे जे अदी ही बारे नू अख़ना गही पत्त रहचा अदिन भी बलकत, लेकिन नाम जे मेन्ता एरोत मा, होले नम्है आद कवर मनो कालो, एसकन एसकन मा भी बचचका जैसे लग्गी, आद भी नम्है इय्या कवर मनो कालो, हन्नी मेन्ता नू। तो गुचा ओरे नन्दन। 10 नंबर नू रई, सुरजो गही एवंदा गोटंग ख़द्दर रहचर तेंगा। तो सुरजो गही एवंदा गोटंग ख़द्दर रहचर? तो सुरजो गही एंड़ गोटंग ख़द्दर रहचर। एन्देर एन्देर नाम रहचा? तो हन्नी ओन्टा कुके रहचा, अदिगे एन्देर नाम रहचा? सीता। और ओन्टा कुक्को रहचा, हन्नी आस गे एन्देर नाम रहचा? तो ठेप्पा बाबू। अन्नेम 11 नंबर, सुरजो तंग आलस गही एन्देर नामे तली? तो सुरजो तंग आलस गे एन्देर नामे तली? तो सुरजो तंग आलस गे झुम्पस नामे तली। अन्नेम 12 नंबर, सुरजो ने बई ए यो गुचे यो नाम एकअम तरा बोंगोत कालोत। यानी सुरजो ने बई कि गुचा यो नाम एकअम तरा बोंगोत कालोत। ने बई? तो ऑप्शन एरा, ने बई, तो इसन बई सीता। सीता बई, यानी सुरजोन तंग्है बिटिया बई कि गुचा यो नाम एकअम तरा बोंगोत कालोत एन्ने बअर की। मुन्द एरदत 13 नंबर। सीता नेकन बई का इदा पद्दियर नमन एन्ने एन्ने बाच कुद्दनर। ऑप्शन रई तंग्योन, तम्बसिन, ठेप्पा बाबूसिन, परतोसिन। तो सीता नेकन बई? तो सीता एन्ने बई तंग्योन। अन्नेम 14 नंबर एरा, इद अकय सेब्बा सेब्बा रई हुरमी मेन्ता, अगर एका भइयोर नम्है एड़पा उपन्यास जेन सन्नी कुनन तिंकर दन अदिन एक दो बार बचोर ले होले अबड़ार गे एकदम अकय दव लग्गो। 14 नंबर एरा, सीता तंग्यो गे एन्देर नामे तली? तो सीता तंग्यो गे एन्देर नामे तली? तो इदी ही ऑप्शन मनो कालो, A उतारा मनो कालो, सुरजो नामे तली। अन्नेम 15 नंबर, सीता तम्बस गे एन्देर नामे हिके? तो सीता तम्बस गे एन्देर नामे हिके? तो इदी उतारा मनो कालो B, Jhumpa. निम्है भी एवंदा दव मनो, दव मनो अदिन कमेंट नू नना की ख़ोख़ा नू एकदम तेंगना चाड़ बुझुरके, ताकि एन भी अक्कुन का एंग्है भइयोर संगी बगर बचनर। 16 नंबर नाम एरदत, सीता गार एवंदा भैया बहिन मना रहचर तेंगा, मना लगियर तेंगा। तो सीता गार एवंदा भैया बहिन मना लियर? तो इदिन नाम अक्कुन भी एक बार ईरका रहचकत मेन्ता नू, तो इबड़र मना लियर एंड़ गोटंग। अन्नेम 17 नंबर, सीता तंग्यो नेकन सिखबई का निम्बस नन्नर गही बली बली तेम्बा कुद्दोस। तो सीता तंग्यो नेकन एन्ने सिखबई का निम्बस नन्नर गही बली बली तेम्बा कुद्दोस। नेकन सिखबई? तो इदिन सिखबई इसन सीतन। सीता दिम बई के यो गुचा नाम हुरमी नम्बा के बोंगदर का दूसर तरा, हले फिर तंग्यो सीता नुम सिखबई का नाम चिल कालोत होले निम्बस बली बली तेम्बा कुद्दोस होरमर तरा एन्ने बअर की। 18 नंबर एरदत, निम्बस अल्ला लेखा भूदा भूदा जियन मनोस ने बई। तो फिर निम्बस अल्ला लेखा बोदा बोदा जियन मनोस कालोस ने बई। ऑप्शन ए रई इसन रई मंगरी, ठेपस और सुरजू, परतोस। तो ने बई एन्ने, तो इदी गही उतारा मनो कालो इसन नम्है सी, सुरजो बई, सीता तंगियो बई नेकन सीतन। मुन्द एरदत नाम 19 नंबर एरा, सीतन ने बई का एन्देर नमा गे सोभओ, आलर नमन एन्देर बओर, घोखआय तो एन्ने ने बई, सीतन ने एन्ने बई। ऑप्शन रई झुम्पस, सुरजो, ठेपस, परतोस। तो इदी गही उतारा एन्देर मनो कालो सुरजो बई। सुरजो बई का सीतन, हने सुरजो सीतन बई का हने एन्देर बई, एन्देर नमा गे सोभओ, मतलब आसिन अम्बर की बोंगोत कतले आलर नमन एन्देर बओर घोखआय तो, यानी आसिन अम्बर आने तंगियो बई सुरजो का नम अम्बर की चिल कालोत होले ईस एड़पा एड़पा कुद्दर की भीख गुट्ठी नेओस, हैं, जमीन गुट्ठी हुरमिन बिड़ाबओ चिओस होले सोभओ एन्ने बअर की सुरजो सीतन बई। अन्नेम 20 नंबर, झुम्पस गही एवंदा गोटंग कुके ख़द्दर रहचर। तो झुम्पस गही एवंदा गोटंग कुके ख़द्दर रहचर। तो इदिन कमेंट नना की नीम तेंगके 20 नंबर। अन्नेम 21 नंबर एरदन, झुम्पस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर। तो 21 नंबर भी उतारा नंबर ओक्ता की इदिक भी कमेंट नना की तेंगके, झुम्पस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर। अन्नेम 22 नंबर एरदत, झुम्पस गही तंगआली मल रहचका ती एन्देर ननोस पाकन। तो झुम्पस गही तंगआली मल रहचका ती आस एन्देर ननोस पाकन। खड़ओस, तेम्बोस, खेओस, मास्टर रओस पाकन, एन्देर ननोस पाकन आस। तो इदी उतारा दौ उतारा मनो कालो, बी मनो कालो, आस तेम्बोस पाकन, झुम्पस गही खई मल रहचका ती। अन्नेम नाम मुन्द एरदत 23 नंबर, झुम्पस नेखय ती बिड़दो मंजस दरा गटगट लंडिस रहचस। तो झुम्पस नेखय ती बिड़दो मंजस दरा, नेखय करे ने सिखरका रहचस, आय गटगट लंडी रहचस। तो ईद नम्है खीरी नू एरा गे मल ख़क्खरकी रहचर, और एरा ईद नमा गे पुना लग्गा लगी। तो ईस नेखय ती लंडी मनर की ने रहचस, नीम भी घोखा, नेखय करे ने सिखरस होता। तो तम्बस ती एन्ने सिखरका रहचस। अन्नेम 24 नंबर एरदत, झुम्पस तंगआ आली गे एन्देर नामे तली। तो झुम्पस गही आली गे एन्देर नामे तली। तो अदी गे नामे तली सुरजो। अन्नेम 25 नंबर, परतस नेखय सहिया तलदस। इसन परतस इसन बचगे परतोस। नामे तली परतोस नेखय सहिया तलदस। तो परतोस सीता गही सहिया तलदस। अन्नेम 26 नंबर, परतोस टूड़ा बचआ की एन्देर बनचस। ऑप्शन एरा इसन डीएसबी, मास्टर, लेखक, एसपी। तो परतोस टूड़ा बचआ की एन्देर बनचस। तो परतोस टूड़ा बचआ की खीरी नू इसन मास्टर बनचस। है मला? मुन्द एरदत अन्नेम 27 नंबर, जुड़ी पेल्लो कोय नीन कोड़े लगदी, मला छेड़रओन लेखा लग्गी हीरा, मला अम्बरओन लेखा लग्गी, डंडिन ने पाड़की रई। तो ई डंडिन ने पाड़की रई, झुम्पस, ई खीरी नू ई डंडिन ने पाड़की रई, झुम्पस, ठेपस, परतोस, सीता। तो ई डंडी नू, ई हनी, ई खीरी नू डंडिन पाड़करदस परतोस। है मला? अन्नेम नाम मुन्द एरदत 28 नंबर, एन घोखदन का निम्है भी बग्गे से बग्गे दौ उतारा मना लगी। एका भइयोर एंग्है तिंका सन्नी कुना खीरिन दो तीन बार मेनोर मेंजर होतन अबड़र गही गा एन्ने भी दौ उतारा मनो, काहे कि ईद अकय सेब्बा रई इबड़ा हुरमिन। अन्नेम 28 नंबर नाम एरदत। सीता तंग्यो तंग आलस मइय्याँ एन्देर भरोसा नना लगिया। तो सीता तंग्यो तंग आलस मइय्याँ एन्देर भरोसा नना लगिया। ऑप्शन एरा, सुधरारओस, बीमार मनोस, लंडी मनोस, मास्टर मनोस। एन्देर भरोसा नना लगिया। तो आद भरोसा नना लगिया सुधरारओस बअर की। अन्नेम 29 नंबर, इन्ना नेका गे एन्देर मंजा का टोड़ंग परता तरा कुद्दा केरा। तो इन्ना नेका गे एन्देर मंजा का टोड़ंग परता तरा कुद्दा केरा। तो टोड़ंग परता तरा कुद्दा केरकी रहचा, ने कुरकी रहचा, सुरजो, झुम्पस, सीता, ठेपस। तो इदिक दौ उतारा मनो कालो सीता, सीता परता तरा कुद्दा केरकी रहचा, टोड़ंग परता तरा। अन्नेम 30 नंबर एरदत, टोड़ंग परता तरा कुद्दा कालर की ने कड़िरका अतखा चुखई। तो अतरा कुद्दा कालर की ने कड़िरका अतखा चुखई। ऑप्शन रई, सुरजो, सीता, ठेप्पा, परतो। तो ने चुखई, तो सीता। अन्नेम नाम 31 नंबर एरदत इसन, सीता टोड़ंग परता तरा कुद्दा काली अउला एन्देर उल्ला रहचा। तो ईद भी एरा अक्कुन नम्है सन्नी कुना खीरी नू मल रहचा, लेकिन इसन एरा अक्कुन ईद ख़क्खरआ लगी। सीता टोड़ंग परता तरा कुद्दा काली अउला एन्देर उल्ला रहचा। तो अउला रहचा पेठ उल्ला, पेठ उल्ला यानी बजार उल्ला रहचा। अन्नेम 32 नंबर, सीता पेठ तरा नेकन बरओस हुतंग बअर जिया नू घुखई। तो सीता पेठ तरा काली होले नेकन बरओस हुतंग बअर की घुखई। तो इदी उतारा दव मनो कालो B, परतोसिन। अन्नेम 33 नंबर, सीता जिया नू घोखनू घोखनू एड़पा तरिक किर्री होले डहरी नू नेखय गने भेंट मनी। तो सीता सोचते सोचते एड़पा तरा किर्री होले नेखय गने भेंट मनी। तो इदी गही 33 गही दव उतारा मनो कालो एन्दरा। तो 33 गही दव उतारा मनो कालो A, परतोस गने। अन्नेम नाम मुन्द एरदत 34 नंबर, सत्य कत्था दिम सहिया आलर बानर, कोड़ा राजी का ओरतर कानर, उरुब मानर कानर, ने बई। मतलब सत्य कत्था दिम सहिया आलर बानर, कोड़ा राजी एका ओरतर कानर, उरुब मानर कानर, ने बई। तो ने एन्ने बई। तो 34 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो। तो 34 नंबर गही उतारा मनो कालो A, Sita एन्ने बई। अन्नेम 35 नंबर, परतोस नेकन बादस का अरे सहिया गेच्छा ता ढोल ढम्भुआ खरखज्जा ना कोड़े मिंदरी। एन्ने बादस कि परतोस नेकन बादस एन्ने। तो इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो, 35 नंबर गही दव उतारा। तो 35 नंबर गही दव उतारा मनो कालो D, सीतन एन्ने बादस, है मला। नाम मुन्द एरदत 36 नंबर एरदत, नम्है ई राजी लेखा हीरा राजी एकसन हूँ मल्ला, परतोस नेकन तेंगदस। तो नम्है ई राजी लेखा हीरा राजी एकसन हूँ मल्ला, परतोस नेकन तेंगदस। तो इदी भी दव उतारा मनो कालो A, सीतन एन्ने तेंगदस। अन्नेम 37 नंबर, सीता ती बिड़दारस होले टुरिया नू डंडी पाड़नू कादस। तो सीता ती बिड़ारदस होले टुटुरिया नू डंडी पाड़नू कादस, ने काली। तो इदी गही उतारा मनो कालो D, परतोस। अन्नेम 38 नंबर, सीता तम्बस नेकन लौना पसना और ओर नन्दस चिदस। तो सीता तम्बस नेकन लौना पसना ओर नन्दस चिदस। तो इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही दव उतारा मनो कालो A, Sita तंग्योन। अन्नेम नाम मुन्द एरदत 39 नंबर, सीता तंग्यो नेखय लौचका ती जियान मनी काली। तो सीता तंग्यो नेखय लौचका ती जियान मनी काली। पद्दा आल गही, सीता तम्बस गही, ठेप्पस गही, मंगरा गही। तो ई 39 नंबर गही भी उतारा निमा गे कमेंट नना के तेंगना रई भइयो संगी बगर, है मला, इदी गही उतारा कमेंट नना के तेंगके। अन्नेम 40 नंबर एरदत, सीता तंग भइयोस ठेप्पस गही खादी मनी काली। तो एरा इसन जे तंगन पसाच दस बाकी, आस सीता तंग भइयोस छुटवादस होले आ बाकी सीता तंग भइयोस ठेप्पस गही खादी मनी काली, ईद एकसन खादी मनी काली, तो ईद खादी मनी काली A number छाती नू। अन्नेम 41 नंबर, ठेप्पा बबुस गही छाती नू खादी मनी काली होले एका अस्पताल होनर। तो ठेप्पा बबुस गही छाती नू खादी मनी काली होले एका अस्पताल होनर। तो 41 नंबर गही B उतारा मनो कालो टोंगो अस्पताल नू। अन्नेम 42 नंबर नाम एरदत, झुम्पस बिजघड़ी एका बेड़ा नू एड़पा कादस। तो झुम्पस बिजघड़ी एका हनी एका बेड़ा नू एड़पा कादस, तो कुकरू चींखना बेड़ा नू। अन्नेम 43 नंबर, नेखय चींखना ओलखना मिनी दरा सीता इजरी काली। तो नेखय चींखना ओलगना, अने चीखना उलुखना मिनिदरा सीता इजरी काली। तो 43 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? तो 43 नंबर गही उतारा मनो कालो B, तम्बस गही। अन्नेम 44 नंबर, सीता तम्बसिन तंग्यो गही हुरमी कत्थन तिंगी होले तम्बस एकसन काला गे उरखदस। एरा इसन एक बार फिर अनि मेन्ता एरदत, सीता तम्बसिन तंग्यो गही हुरमी कत्थन तिंगी होले तम्बस एकसन काला गे उरखदस। तो ऑप्शन रई भूटान, मसड़ा, पद्दा, शहर। तो ई 44 नंबर गही उतारा निमा गे एन्दरा नना रई संगी बगर, इदी भी उतारा निमा गे कमेंट नना की तेंगना रई। मुन्द एरदत नाम 45 नंबर एरा, सीता तंग्यो गही मसड़ा गुसन कालर ने किरिया मोखी। तो सीता तंग्यो गही मसड़ा गुसन कालर की ने किरिया मोखी। तो इदी ऑप्शन एरा, सीता तम्बस, परतोस, ठेपस, पद्दियर। तो ने किरिया मोखी, तो सीता तम्बस। अन्नेम 46 नंबर, झुम्पस नेकन बादस का एन्देर एदे एरा एन निंग्है खज्ज ती किरिया मोखा लगदन। एन्ने नेकन बादस? पद्दियारिन, सीता तंग्योन, ठेपसिन, परतोसिन। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो? B, Sita तंग्योन, मसड़ा नू कालर की। अन्नेम 47 नंबर एरदत, सीता तंग्यो गही मसड़ा गुसन कालर तम्बस एन्दरन मल ओनोन बअर किरिया मोखदस। तो असन काला की एन्दरन मल ओनोन बअर की किरिया मोखदस। मंडी अमखी, अहड़ा इंजो, चाय दुधी, झरा अरखी। तो ई 47 नंबर गही उतारा कमेंट नना की तेंगके। अन्नेम 48 नंबर, पद्दा ता अखड़ा नू अरगनर होले सीता तम्बस एन्दरन टंगरर डाँड़ी पाड़ा हेलरदस। तो पद्दा ता अखड़ा नू अरगनर होले सीता तम्बस एन्दरन टंगरर की डंडी पाड़ा हेलरदस। तो इदन टंगरदस तो खेलन, है मला। नम एकदम अदिन अक्का एकदम दौ से मल पढ़चकत, यानी पूरा ओनोरेत मा पढ़चकत से ले इदा कुन नमा गे नया बुझारआ लगी। लेकिन एन्दरा हूँ मा नम एन्नेम जोक जोक और मेन्ता एरोत इते रिलेटेड होले एन्दरा मनो कालो नम एकदम पूरा इदे दौ से बचना बेसे इदे हुरमी उतारा नम अख़आ एरोत। अन्नेम 49 नंबर और नम्है लास्ट एरा, सीता तम्बस ठेप्पा बबुसिन एरा गे एकसन कादस। तो सीता तम्बस ठेप्पा बबुसिन एरा गे एकसन कादस। शहर, गुमला, अस्पताल, पद्दा। तो 49 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो? तो 49 नंबर गही उतारा मनो कालो C, अस्पताल कादस। है मला, और इसन नम्है एन्दरा मंजा केरा, नम्है मेन्ता मुंजरा केरा, नम्है एड़पा उपन्यास पुथी गही मेन्ता मुंजरा केरा। तो ईद नम्है एवंदा खंडन खट्टका रई, ईद नम्है एवंदा खंडन खट्टका रई। तो ईद पंचे खंडा नू खट्टका रई। तो इते कुना और भी मेन्ता रई, अदिन भी नम नेला एरोत, है मला। और एन ओन्टा बचतचकन चिकरदन अंजेला खीरी, है मला। इदिन भी एन्दरा नन्ना रई, दौ कुना बचना ले होना रई, और नम नेला इदिन एरोत और नम्है एड़पा। ई नेलता उपन्यास पुथी रई इते एरोत और नम्है एड़पा इते दुनो ते मिक्सिंग वाला मेन्ता नम नेला बचोत, है मला। तो वीडियो एकासे लग्गिया कमेंट नना की तेंगके और अपना अपना राय एकदम तेंगना चाड़ बुझुर के संगी बगर, ताकि एन भी अख़ोन के हाँ निमक वीडियो दव लग्गा लगी कि मा लग्गा लगी, है मला। तो ठीक अच्छा अन्ते होरमारिन इन्ना दव माखा, होरमारिन इन्ना जय धर्मेस। वीडियो एरा गे धइन बाखदन।